कोनी का? मिरगी तांडो। मिरगी तांडो। जो मिरगी तांडो, जो गुलबर्गा माई आवच, गुलबर्गा ये जो लोक हमार एक वोट करोड़ तो करोड़ ऊपर घाल्यू छ। और बोले दया करके हमार गोर समाजेरो बेटा हुबो छ, गोर समाज बेटाने आपण वोट घालनो, गोर समाज बेटाने आगळ प्रार्थना मांगू छु। तमे जय सेवा। जय सेवा। वाते, वाते करो, जय सेवा। काय पुजारी, पुजारी। आज बंजारा समाजेना हार्दिक वंदन छ। का कस्तो जाधव साहब आपण गोरमाटीरो एक शान छ। आपणेना एक MP छ को तो आपणेना कतराको किम्मत छ। आज हाते माईती कोण गमार छे, आदस्तू एकेने के काजन कोण बाजू सरकरो छ, कोण खिचेर प्रयत्न तालिया, तालिया, तालिया। जाधव साहेब आज लावणो, खरं आपण समाजमा MP बनावणो। आज बापूर बोल, रामराव बापू, सेवालाल बापूर बोल, उमेश यादव जातानी दिल्लीम झेंडा चढा, घण मोठ काम किदो छ। वसे व्यक्तीना जरूर लावणो करतानी हम से गोर बंजारा कंती हात जोडन विनंती कराचा। से भाईयो, ई वात ध्यानेम रखाडो। समाजेना छोडो मत। एक कोई जीभेन काई तो ये मीठो लगाड छ, ओर आशा मत करो, ऊ दंडीन पूछेवाळ कावा। आपण समाजेन कल्याण वेर काम करो। आपण समाजेम एक मोठ हेम्मे छ उमेश यादव कतो, ऊ एक सरक जाय आपणेन एक कचरोर किंमत भी मळेनी। तालिया मार, तालिया, तालिया, तालिया। सेना बंजारा समाज हात जोडन विनंती करन कूचू, बार बार, हजार बार विनंती करन कूचू, उमेश यादव घालो, वो जीतान लाओ, आपणो शान बढ़ जाय करतानी म से गोरमाटी बंजारा कन हात जोडू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। बापू, काई केरो तो? जो हीरा छ एक बार फूटगो तो तुटो, जोड़े वेरो कोनी, और बदले फोड़ो मत, समाजेन जोड़ो कन केरो छ, तो कोटि कोटि प्रणाम बापू, कोटि कोटि प्रणाम बापू, हैं? आज कोई बात कर तू क्या?